नमो भगवते वासुदेवाय। श्रीमद्भागवत अष्टम स्कंध द्वितीय अध्याय। शुक उवाच कहन्ति व्यासंकर सूत शुण राजन परीक्षित। पर्वत त्रिकूट जे नाम सर्वसंपद मूलधाम। अयुत योजन विस्तृत क्षीर समुद्रे से आवृत। उच्च से अयुत योजन देखन्ते हरे प्राणी मन। विराजे अष्टदिग मध्ये आनंद कर देव वृंदे। तृतीय शृंग बहे शिरे सुवर्ण रौप्य लौह धरे। रत्न धारण करी अंगे विराजी सोहे दश दिगे। नाना प्रकारे लता गुल्म निर्झर तटे बहुद्रुम। निर्झर शब्द गंभीर अति सुरम्य मनोहर। निर्झर जलर समूहे गिरिचरण के बाधुए। हरि हरि बोल। निर्झर भूमि वायु बले स्वर्ण बालुका सोहे कूले। मर्कत पाषाण समूहे श्यामल वर्णे भूमि सोहे। सिद्धचारण विद्याधर गंधर्व संगते किन्नर। उर गगन जुथ जुथ अप्सरा मिली नृत्य गीत। अरण्ये नाना पशुगणे गिरी कंदरे घोर बने। नाद करन्ति मनोहर मयूर कोकिल भ्रमर। सरित सरोवर नद मणि बालुका कुद कुद। देव कामिनी गण जहि स्नान करन्ति मोद बहि। ताहांक अंगरे लेपित गंध चंदन पारिजात। से गंध शीतल समीरे सुगंधे दश दिगपुरे। से गिरिद्रोणी मध्ये वन वरुण क्रीडार उद्यान। ऋतुमान नाम वनर सुर कामिनी क्रीड़ाघर। पर्वते अलंकृत वन फल फूलरे सुशोभन। मंदार पाटली चंपक पारिजातक कुरुबक। च्युत पियाल पनसक आम्र अशोक आम्रतक। कदम्ब नारिकेल वन खर्जूर दाडिम्ब अर्जुन। मधुर शाल ताल सोहे तमाल आसन समूहे। अरिष्ट उडुम्बर प्लक्ष न्यग्रोध चंदन रुद्राक्ष। निम्बके विदार सरल किंसुक देव दारुकूल। द्राक्षा इक्षुजे रंभावन बदरी अभयाजे द्रुम। हरि हरि बोल। बेल जंभीर कपिथक हईला पुणी भल्लातक। जही वरुण सरोवर सुवर्ण पद्म मनोहर। कल्हार कुमुद उत्पल स्वभावे सुगंध शीतल। विकच शतपत्रे शोभा किवा उपमा आने देवा। मत्त भ्रमर पक्षीगण नाद करन्ति अनुक्षण। हंस कारण्डव समूहे सारस चक्रवाक सोहे। जल कुकुट कोजष्टिक कुजित
କୋମଳ ଡାହୁକ ମତ୍ସ୍ୟ କଚ୍ଛପେ ଚଳେ ଜଳ ପଦ୍ମ ପରାଗରେ ଧୂସର କଦମ୍ବ ବଞ୍ଜୁଳ କବେତ ନିପକିଚକ ଯୁଥ ଯୁଥ କୁନ୍ଦ ଅଶୋକ କୁରୁବକ କୁଟଜ ଇଙ୍ଗୁଦି କୁବକ ଶିରୀକ୍ଷ ପୁଣି ସ୍ୱର୍ଣ୍ଣଜୁଥି ନାଗ ପୁନ୍ନାଗ ଆରଜାତି ମଲ୍ଲିକା ଶତପତ୍ର ଶୋହେ ମାଧବୀ ମାଳତୀ ସମୂହେ ଅନ୍ୟାନ୍ୟ ଜଳ ସ୍ଥଳ ଫୁଲ ଷଡ଼ ଋତୁରେ ସମତୁଲ ଏମନ୍ତେ ବନେ ଏକ ଦିନେ ଗଜେନ୍ଦ୍ର ବିଚାରଇ ମନେ। ହରି ହରି ବୋଲ। ଏ ଗ୍ରୀଷ୍ମ କାଳେ ଏ ବନସ୍ତେ ତୃଷାର୍ତ୍ତ ହୋଇଲୁ ସମସ୍ତେ ଜଳ ନ କରିଲେ ଆହାର କେମନ୍ତେ ଧରିବା ଶରୀର ହେମନ୍ତ ମନେ ବିଚାରଇ ଶୀତଳ ଜଳ ଅଛି କାହିଁ ବ୍ୟାକୁଳେ ବନସ୍ତୁ ବାହାର ତୃଷିତେ ଦିଶେ ଅନ୍ଧକାର ସେ ଗଜ ଆଶ୍ରେ ସେ ବନସ୍ତେ ସୁଖେ ଚରନ୍ତି ପଶୁ ଯୁଥେ କଣ୍ଟକା କୀର୍ଣ୍ଣ ବେଣୁବନେ ଭ୍ରମନ୍ତି ତୃଷିତ ବଦନେ ସ୍ୱଭାବେ ମତ୍ତ ଗଜଦନ୍ତା ବନ ବିହାରେ ବଳବନ୍ତା ଯାର ଚାଲନ୍ତେ ପାଦ ଲାଗି ପଡ଼ନ୍ତି ବୃକ୍ଷ ଗୁଳ୍ମ ଭାଙ୍ଗି ତାହାର ମଦ ଗନ୍ଧ ବାସେ ପଶୁଏ ନଚରନ୍ତି ପାଶେ ବ୍ୟାଘ୍ର ଭଲ୍ଲୁକ ଖଡ୍ଗ ମୃଗ ଯେବା ସଞ୍ଚରେ ମହୋରଗ ସରଭ କୃଷ୍ଣ ସାର ହରି ସେ ଶଲ୍ୟ ବୃକ୍ଷ ଯେ ଚମରି ବରାହ ମହିଷ ଶଶକ ଗୋପୁଚ୍ଛ ଆଦି ଶାଳା ବୃକ କ୍ଷୁଦ୍ର ହରିଣ ଗଣ ଯେତେ ଚରନ୍ତି ଯେ ଯାହା ଆୟତେ ସେ ଗଜପତି ଗଜଯୁଥେ ଅନେକ ଭ୍ରମିଲା ବନସ୍ତେ ବରୁଣ ହ୍ରଦ ତୀରେ ଯାଇ ତୃଷିତ ଲୋଚନେ ଅନାଇ ନିଦାଘ ତାପେ କରିଗଣ ବ୍ୟାକୁଳ ବିଚଳିତ ମନ ମଦ ଜଳରେ ହୋଇଛନ୍ନ ଅଙ୍ଗକୁ କଲେ ପ୍ରକମ୍ପନ ପଦ୍ମକୁ ତେଜି ଅଳିଗଣ ହସ୍ତିଙ୍କ ମଦ କଲେ ପାନ। ହରି ହରି ବୋଲ। ଜଳ ଶୀତଳ ପୁଷ୍ପ ଗନ୍ଧେ ଆଘ୍ରାଣ କରି ନାସାରନ୍ଧ୍ରେ କରିଣି ଯୁଥ ସଙ୍ଗେ ମିଶି ସନ୍ତୋଷ ଶୀତ ଜଳେ ପଶି ସୁବର୍ଣ୍ଣ ପଦ୍ମ ବନ ମଧ୍ୟେ ସକଳେ ପଶିଲେ ଆନନ୍ଦେ ସକଳେ ହର ସବଦନ ସନ୍ତୋଷେ କଲେ ଜଳପାନ ଜଳ ତୋଳନ୍ତି ଥୋର ହସ୍ତେ ସିଞ୍ଚନ୍ତି ଅନ୍ୟ ଅନ୍ୟ ଗାତ୍ରେ ନିଦାଘ କାଳେ ଶୀତ ଜଳେ କ୍ରୀଡ଼ା କରନ୍ତି ସୁଖ ଭୋଳେ ଶବଦ ଶୁଭେ ଉଚ୍ଛୁଳିତ ଯେ ସନେ ଜିମୁତ ଗର୍ଜିତ ଅଗାଧ ଜଳେ ଗ୍ରାହ ଥିଲା ଜଳେ ସେ ଶବଦ ଶୁଣିଲା ବେଗେ ଧାଇଲା କୋପ ମନେ ମିଳିଲା ଗଜ ସନ୍ନିଧାନେ କେହି ନ ଦେଖେ ତାକୁ ଜଳେ କୁମ୍ଭୀର ଅତି କୋପା ନଳେ ଧଇଲା ଗଜପତି ପାଦ ଶବଦ କରି ଘୋର ନାଦ ଦଇବ ବସେ ଯୋଗ ବଳେ
हस्ती विपत्ति घोर जले ग्राह धइला अकस्माते गज चरण दृढ़ घाते से गजपति बलवंत वज्र हुआंट तार दंत कि करि पारे तार दंते विष्णुंक मायार आयत्ते गज स्वभावे महाबली चरण न पारिला चाली करिणी जुथ ताहा देखी दुखे होइले अश्रुमुखी स्वभावे अति शीत पाणी गजन पारे पाद आणी से हस्ती पलताकू धरी टाणंती घोर नाद करी हरि हरि बोल मुखरु रुधिर गलई केबे हे गजन चलई बळे आणंती किछि दूर कुंभीर अति बलियार पुणी गभीर जले भरे सुदृढ़ दंते पाद धरे एमंते गजग्राह युद्ध गगने देखन्ति विबुध गजटाणन्ते अति खरे पुणी कुंभीर जल भरे हेमंते सहस्र बरस युद्ध नहिला अवशेष हेमंते दीर्घ काल जले गज कुंभीर महाबले क्षीण होइला गजपति संगते थिले जेते हस्ती दंडे चरंती घोर बने जले बंचंती चित छने गज कुंभीर युद्ध घाते से जले जल जंतु जेते दुखिते छटपट होंती जलु पलाई न पारंती एही प्रकारे होई दुखी गजे कांदंती ताहा देखी हेमंते पूर्व पुण्य बले बुद्धि स्फुरिला ताकू जले अंतरे करई विचार से हरि संसार सार संकटु करे परित्राण जे तारे पसंती शरण काल भुजंग ग्रास काले जे तांकु चिंते चिध्यान बळे ताहाकु जे करे रक्षण ता पादे पशिबी शरण गज कुंभीर युद्ध वाणी आनंदे शुणंती जे प्राणी जन्म मरणे नाही भ्रांति हेले संकटु तरी जानती गीत प्रबंधे परकाश भावे कहई जगन्नाथ दास भावे गीत प्रबंधे परकाश भावे कहई जगन्नाथ दास हरि हरि बोल। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां अष्टम स्कंदे गजेन्द्रोपाख्याने नाम द्वितीय अध्यायः।